सभनें देशवासियें गी आदरपूर्वक नमस्कार। कोरोना संक्रमण कन्नै मकाबला करदे होई दुनिया गी हून 4 म्हीने कोला मता अरसा होई गेआ ऐ। इस दौरान तमाम मुल्कें दे 42 लक्ख थमां मते लोक कोरोना कन्नै संक्रमित होए ते 2.75 लक्ख थमां मते लोकें दी दुखद मौत होई ऐ। भारत च गै नेकां परिवारें अपने लोक मुआए न। में सभनें लेई अपनी संवेदना प्रगट करना। साथियो, इक वायरस ने दुनिया गी तैह्स-नैह्स करी दित्ता ऐ। दुनिया भर च करोड़ां जिंदगियां संकट दा सामना करा करदियां न। सारी दुनिया जिंदगी बचाने च इक चाल्ली जंग च लग्गी दी ऐ। असें ऐसा संकट ना दिक्खेआ ऐ, ना गै सुनेआ ऐ। पक्के तौर पर मनुक्ख जाति लेई एह् सब किश कल्पना थमां परें ऐ। एह् क्राइसिस अभूतपूर्व ऐ। पर थक्कना, हारना, त्रुट्टना, खिल्लरना मनुक्खै गी मंजूर नेईं ऐ। सोगे रौंह्दे होई, ऐसी लड़ाई दे सभनें नियमें दा पालन करदे होई हून असेंगी बचना बी ऐ ते अग्गें बधना बी ऐ। अज्ज जिसलै दुनिया संकट च ऐ, तां असेंगी अपना संकल्प होर मजबूत करना होग। साढ़ा संकल्प इस संकट थमां बी बड्डा होग। साथियो, अस पिछली सदी थमां गै लगातार सुनदे आए आं जे 21वीं सदी हिंदुस्तान दी ऐ। असेंगी कोरोना थमां पैह्लें दी दुनिया गी, आलमी व्यवस्थाएं गी विस्तार कन्नै दिक्खने, समझने दा मौका मिलेआ ऐ। कोरोना संकट दे बाद बी दुनिया च जेह्ड़ियां स्थितियां बनै करदियां न, उसी बी अस लगातार दिक्खा करने आं। जिसलै दौनें कालखंडें गी भारत दे नजरिए कन्नै दिक्खने आं, तां लगदा ऐ जे 21वीं सदी भारत दी होऐ, एह् साढ़ा सुखना गै नेईं ऐ, एह् असें सभनें दी जिम्मेदारी बी ऐ। पर एह्दा रस्ता केह् ऐ? दुनिया दी अज्जै दी स्थिति असेंगी सखांदी ऐ जे एह्दा रस्ता इक्कै ऐ, आत्मनिर्भर भारत। साढ़े इ'यै शास्त्रें च आखेआ गेदा ऐ, "एषः पंथः", यानी इ'यै रस्ता ऐ, आत्मनिर्भर भारत। साथियो, इक राष्ट्र दे रूप च अज्ज अस बड़े अहम मोड़ पर खड़ोते दे आं। एड्डी बड्डी आपदा भारत लेई इक संकट लेइयै आई ऐ, इक सनेहा लेइयै आई ऐ, इक मौका लेइयै आई ऐ। में मिसाल दे कन्नै अपनी गल्ल दस्सने दी कोशिश करना। जिसलै कोरोना संकट शुरू होआ, तां भारत च इक बी पीपीई किट नेईं बनदी ही। N5 mask दा भारत च नां मात्र गै उत्पादन होंदा हा। अज्ज स्थिति एह् ऐ जे भारत च गै हर रोज 2 लक्ख पीपीई ते 2 लक्ख N95 mask बनाए जा करदे न। एह् अस इसलेई करी सके की जे भारत ने आपदा गी मौके च तब्दील करी दित्ता। आपदा गी मौके च बदलने दी भारत दी एह् नज़र आत्मनिर्भर भारत दे साढ़े संकल्प लेई उन्नी गै असरदार साबत होने आह्ली ऐ। साथियो, अज्ज दुनिया च आत्मनिर्भर लफ्जै दे मतलब पूरी चाल्ली बदली गेदे न। ग्लोबल वर्ल्ड च आत्मनिर्भर दी डेफिनेशन बदलै करदी ऐ। अर्थ केंद्री वैश्वीकरण बनाम मानव केंद्रित वैश्वीकरण दी चर्चा अज्ज जोरें पर ऐ। दुनिया दे सामनै भारत दा बुनियादी चिंतन आशा दी किरण लभदा ऐ। भारत दी संस्कृति, भारत दे संस्कार उस आत्मनिर्भरता दी गल्ल करदे न जेह्दी आत्मा वसुधैव कुटुंबकम च ऐ। विश्व इक परिवार। भारत जिसलै आत्मनिर्भरता दी गल्ल करदा ऐ तां आत्म केंद्र व्यवस्था दी गल्ल नेईं करदा ऐ। एह् भारत दी आत्मनिर्भरता च संसार दे सुख, सैह्योग ते शांति दी चिंता होंदी ऐ। जेह्ड़ी संस्कृति जय जगत च यकीन रखदी होऐ, जेह्ड़ी जीव मात्र दा कल्याण चांह्दी होऐ, जेह्ड़ी पूरी दुनिया गी परिवार मनदी होऐ, जेह्ड़ी अपनी आस्था च माता भूमिः पुत्रोऽहम्, पृथ्वी ऐ, एह्दी सोच रखदी ऐ, जेह्ड़ी पृथ्वी गी मां मनदी होऐ, ओह् संस्कृति, ओह् भारत भूमि जिसलै आत्मनिर्भर बनदी ऐ तां ओह्दे कन्नै इक सुखी समृद्ध दुनिया दी भावना बी पक्की होंदी ऐ। भारत दी प्रगति च ते म्हेशां विश्व दी प्रगति समाहित रेही ऐ। भारत दे लक्ष्यें दा असर, भारत दे कम्में दा असर विश्व कल्याण पर पौंदा गै ऐ। जिसलै भारत खु'ल्ले च शौच थमां मुक्त होंदा ऐ तां दुनिया दी तस्वीर बी बदलदी ऐ। टीबी होऐ, कुपोषण होऐ, पोलियो होऐ, भारत दियें मुहिमें दा असर दुनिया पर पौंदा गै। International solar alliance global warming खलाफ भारत दी दुनिया गी सौगात ऐ। इंटरनेशनल योगा दिवस दी पैह्ल मनुक्खी जीवन गी तनाव थमां मुक्ति दुआने लेई भारत दा तोहफा ऐ। जिंदगी ते मौत दी लड़ाई लड़ा करदी दुनिया च अज्ज भारत दियां दुआइयां इक नमीं मेद लेइयै पुज्जा दियां न। इ'नें गैहीं कन्नै दुनिया भर च भारत दी बड़ी-बड़ी सराह्ना होंदी ऐ। कुदरती ऐ, हर भारती गर्व करदा। दुनिया गी यकीन होन लगा ऐ जे भारत बड़ा खरा करी सकदा ऐ। मनुक्ख जाति दे कल्याण लेई बड़ा किश खरा करी सकदा ऐ। सोआल एह् ऐ जे ओह् कि'यां? इस सोआल दा जवाब बी ऐ। 130 करोड़ देशवासियें दा आत्मनिर्भर भारत दा संकल्प। साथियो, साढ़ा सदियें दा गौरवपूर्ण इतिहास रेहा ऐ। भारत जिसलै समृद्ध हा, सुन्ने दी चिड़ी आखेआ जंदा हा, संपन्न हा, तां म्हेशा विश्व दे कल्याण दी बत्ता पर बी चलदा हा। वक्त बदली गे, मुल्क गुलामी दियें जंजीरें च जकड़ोई गेआ। अस विकास लेई तरसदे रेह्। अज्ज फ्ही भारत विकास पासै सफलता कन्नै कदम बधा करदा ऐ। तदूं बी विश्व कल्याण दी बत्ता पर अटल ऐ। चेता करो, इस सदी दे शुरू च Y2K संकट आया हा। भारत दे टैक्नोलाजी एक्सपर्ट्स ने दुनिया गी उस संकट थमां बाह्र कड्ढेआ। अज्ज साढ़े कोल साधन न, साढ़े कोल समर्थ ऐ, साढ़े कोल दुनिया दा सभनें थमां बेहतरीन टैलेंट ऐ। अस बेस्ट प्रोडक्ट बनागे, अपनी क्वालिटी होर बेहतर करगे, सप्लाई चेन गी होर आधुनिक बनागे। एह् अस करी सकने आं ते अस जरूर करगे। साथियो, में अपनी अक्खियें सामनै कच्छ भुंचाल दे ओह् दिन दिक्खे दे न। हर पासै सिर्फ मलबा गै मलबा। सब किश तबाह होई गेआ हा। इ'यां सेही होंदा हा जि'यां कच्छ मौत दी चादर लेइयै सेई गेआ होऐ। उस हालत च कोई सोची बी नेईं हा सकदा जे कदें हालत बदली सकग। पर दिखदे गै दिखदे कच्छ उट्ठी खड़ोता ते चली बी पेआ। कच्छ बधी चलेआ। इ'यै असें भारतियें दी संकल्प शक्ति ऐ। अस ठानी लैचै तां कोई लक्ष्य नामुमकिन नेईं, कोई रस्ता मुश्किल नेईं। ते अज्ज ते चाह् बी ऐ ते राह् बी ऐ। एह् भारत दी आत्मनिर्भर बनाना, भारत दी संकल्प शक्ति ऐसी ऐ जे भारत आत्मनिर्भर बनी सकदा। साथियो, आत्मनिर्भर भारतीय शानदार इमारत पंज पिल्लर पर खड़ोती दी ऐ। एह्दा पैह्ला पिल्लर ऐ इकोनॉमी। इक ऐसी इकोनॉमी जेह्ड़ी इंक्रीमेंटल चेंज नेईं, बल्कि क्वांटम जंप ला। ते एह्दा दूआ पिल्लर ऐ इंफ्रास्ट्रक्चर। इक ऐसा इंफ्रास्ट्रक्चर जेह्ड़ा आधुनिक भारत दी पंछान बनै। इ'यां गै त्रीया पिल्लर साढ़ी सिस्टम, इक ऐसा सिस्टम जेह्ड़ा बीती सदी दी रीति नीति नेईं, बल्कि 21वीं सदी दे सुखने गी साकार करने आह्ली टैक्नोलॉजी ड्रिवन व्यवस्थाएं पर आधारित होऐ। ते चौथा पिल्लर साढ़ी डेमोग्राफी। दुनिया दी सभनें थमां बड्डी डेमोक्रेसी च साढ़ी वाइब्रेंट डेमोग्राफी साढ़ी ताकत, आत्मनिर्भर भारत लेई साढ़ी ऊर्जा दा स्रोत। इ'यां गै पंजमां पिल्लर डिमांड ऐ। साढ़ी अर्थ व्यवस्था च डिमांड ते सप्लाई चेन दा जेह्ड़ा चक्कर ऐ, जेह्ड़ी ताकत ऐ, उसी पूरी समर्थ कन्नै इस्तेमाल कीते जाने दी जरूरत ऐ। मुल्खा च डिमांड बधाने लेई, डिमांड गी पूरा करने लेई साढ़ी सप्लाई चेन दे हर स्टेक होल्डर दा सफल होना जरूरी ऐ। साढ़ी सप्लाई चेन, साढ़ी आपूर्ति दी उस व्यवस्था गी अस मजबूत करगे, जेह्दे च मेरे मुल्खै दी मिट्टी दी मैह्क होऐ, साढ़े मजदूरें दे परसीने दी खुशबू होऐ, साथियो, कोरोना संकट दा सामना करदे होई नमें संकल्प दे कन्नै में अज्ज इक खास आर्थिक पैकेज दी घोशना करै करना। एह् आर्थिक पैकेज आत्मनिर्भर भारत अभियान, आत्मनिर्भर भारत अभियान दी अहम कड़ी दे तौर पर कम्म करोग। साथियो, हाल च सरकार ने कोरोना संकट कन्नै जुड़ी जेह्ड़ियां आर्थिक घोशणा कीतियां हियां, जेह्ड़ियां रिजर्व बैंक दे फैसले कन्नै ते अज्ज जिस आर्थिक पैकेज दा ऐलान होआ करदा ऐ, उसी जेकर जोड़ी देचै तां एह् तकरीबन तकरीबन 20 लक्ख करोड़ रपें दा ऐ। 20 लक्ख करोड़ रपें दा ऐ एह् पैकेज। भारत दी जीडीपी दा तकरीबन तकरीबन 10 फीसदी हिस्सा ऐ। इ'नें सभनें दे राहें मुल्खा दे बक्ख-बक्ख वर्गें गी, आर्थिक व्यवस्था दियें कड़ियें गी 20 लक्ख करोड़ रपें दा संबल थ्होग, सपोर्ट हासल होग। 20 लक्ख करोड़ रपें दा एह् पैकेज 2020 च मुल्खा दी विकास यात्रा गी 20 लैख 2020 च आत्मनिर्भर भारत अभियान गी इक नमीं रफ्तार देग। आत्मनिर्भर भारत दे संकल्प गी सिद्ध करने लेई इस पैकेज च लैंड एंड लेबर, लिक्विडिटी ते लाज सभनें पर जोर दित्ता गेआ ऐ। एह् आर्थिक पैकेज साढ़े ग्रामीण उद्योग, घरेलू उद्योग, साढ़े लौह्के दरम्याना उद्योग, साढ़े एमएसएमई लेई हैन। साढ़े करोड़ां लोकें दी रोजी रुट्टी दा जरिया न, जेह्ड़े आत्मनिर्भर भारत दे साढ़े संकल्प दा मजबूत बुनियाद न। एह् आर्थिक पैकेज मुल्खा दे उस मजदूर लेई ऐ, मुल्खा दे उस करसान लेई ऐ, जेह्ड़े हर हालत च, हर मौसम च देशवासियें लेई दिन रात मेह्नत करै करदे न। एह् आर्थिक पैकेज साढ़े मुल्खा दे दरम्याना तबके लेई ऐ, जेह्ड़ा ईमानदारी कन्नै टैक्स दिंदा ऐ, मुल्खा दे विकास च जेह्ड़ा अपना योगदान दिंदा ऐ। एह् आर्थिक पैकेज भारती उद्योग जगत लेई ऐ, जेह्ड़ा भारत दी आर्थिक समर्थ गी बुलंदी देने लेई संकल्पबद्ध ऐ। कल्लै थमां शुरू करियै औने आह्ले किश दिनें तोड़ी वित्त मंत्री हुंदे आसेआ तुसें गी आत्मनिर्भर भारत अभियान थमां प्रेरित इस आर्थिक पैकेज दी विस्तार कन्नै जानकारी दित्ती जाग। साथियो, आत्मनिर्भर भारत बनाने लेई बोल्ड रिफॉर्म्स दी प्रतिबद्धता दे कन्नै हून मुल्खा दा अग्गें बधना जरूरी ऐ। तुसें बी मसूस कीता होग जे पिछले 6 ब'रें च जेह्ड़े रिफॉर्म्स होए न, उं'दे कारण अज्ज संकट दे इस मौके भारत दियां व्यवस्थां मतियां सक्षम न, मतियां समर्थ न, असेंगी दिक्खने गी लभदियां न। नेईं तां कु'न सोची सकदा हा जे भारत सरकार जेह्ड़े पैसे भेजग, ओह् पूरे दे पूरे गरीबें दे खीसे च, करसानें दे खीसे च पुज्जी सकङन। पर एह् होआ, ओह् बी उसलै होआ जिसलै सारे सरकारी दफ्तर बंद हे, ट्रांसपोर्ट दे साधन बंद हे, जन धन, आधार, मोबाइल यानी जैम, JAM, jam दी त्री शक्ति कन्नै जुड़े दा छड़ा इक रिफार्म हा, जेह्दा असर असें आपूं दिक्खेआ। हून रिफार्म्स दे उस दायरे गी व्यापक करना ऐ, उसी नमीं उंचाई देनी ऐ। एह् रिफार्म करसानी कन्नै जुड़ी दी पूरी सप्लाई चेन च होङन, तां जे करसान बी सशक्त होऐ ते भविक्ख च कोरोना जनेह् कुसै बी दूए संकट च कृषि क्षेत्र पर घट्ट थमां घट्ट असर होऐ। एह् रिफार्म्स रैशनल टैक्स सिस्टम, यानी सरल ते स्पष्ट नियम कनून, उत्तम इंफ्रास्ट्रक्चर, समर्थ ते सक्षम ह्यूमन रिसोर्स, यानी मानव संसाधन, ते मजबूत फाइनेंशियल सिस्टम दे निर्माण लेई होङन। एह् रिफार्म्स बिजनेस गी प्रोत्साहित करङन, निवेश गी आकर्षित करङन ते एह् रिफार्म्स मेक इन इंडिया दे साढ़े संकल्प गी होर सशक्त करङन। साथियो, आत्मनिर्भरता, आत्मबल ते आत्मविश्वास कन्नै गै संभव ऐ। आत्मनिर्भरता ग्लोबल सप्लाई चेन च सख्त मकाबले लेई बी मुल्खा गी त्यार करदी ऐ। ते अज्ज इस समें दी मंग ऐ जे भारत हर मुकाबले च जित्त हासल करै। ग्लोबल सप्लाई चेन च बड्डी भूमिका नभाऽ। इसी समझदे होई आर्थिक पैकेज च नेकां सरिस्ते कीते गे न। एह्दे कन्नै साढ़े सभनें सैक्टर दी एफिशिएंसी बधोग ते क्वालिटी बी यकीनी बधोग। साथियो, एह् संकट एड्डा बड्डा ऐ, बड्डियें थमां बड्डियां व्यवस्थां एह्दे कन्नै हिल्ली गेइयां न। पर इ'नें परिस्थितियें च असें, मुल्खा ने साढ़े गरीब भ्राएं भैनें दी संघर्ष शक्ति, उं'दी संयम शक्ति दा बी दर्शन कीता ऐ। खास करियै साढ़े जेह्ड़े रेह्ड़ी आह्ले भ्राऽ भैनां, ठेला लाने आह्ले न, पटड़ी पर समान बेचने आह्ले न, जेह्ड़े साढ़े मजदूर साथी न, घरें च कम्म करने आह्ले भ्राऽ भैन न, उ'नें इस दौरान बड़े कश्ट झल्ले न, तपस्या कीती ऐ, त्याग कीते न। ऐसा कु'न होग जि'न्नै उं'दी गैर मौजूदगी गी मसूस नेईं कीता? हून साढ़ा फर्ज ऐ उ'नेंगी ताकतवर बनाने दा, उं'दे आर्थिक हितें लेई किश बड्डी गैं पुट्टने दा। इसी ध्याना च रखदे होई गरीब होऐ, मजदूर होऐ, प्रवासी मजदूर होन, पशु पालक होन, साढ़े मछुआरे साथी होन, संगठित क्षेत्र थमां होन जां असंगठित क्षेत्र थमां, हर तबके लेई आर्थिक पैकेज च किश म्हत्तवपूर्ण फैसलें दा ऐलान कीता गेआ ऐ। साथियो, कोरोना संकट ने असेंगी local manufacturing, local market, local supply chain, एह्दा बी म्हत्तव बराबर समझाई दित्ता ऐ। संकट दे समें च लोकल गै साढ़ी डिमांड पूरी कीती ऐ। असेंगी इस लोकल ने गै बचाया ऐ। लोकल छड़ी जरूरत नेईं, बल्के असें सभनें दी जिम्मेदारी ऐ। समें ने असेंगी सखाया ऐ जे लोकल गी असेंगी अपना जीवन मंत्र बनाना गै होग। तुसेंगी अज्ज जेह्ड़े ग्लोबल ब्रांड्स लभदे न, ओह् बी कदें ऐसे गै बिल्कुल लोकल गै हे। पर जिसलै उत्थूं दे लोकें उं'दा इस्तेमाल शुरू कीता, उं'दा प्रचार शुरू कीता, उं'दी ब्रांडिंग कीती, उं'दे पर गर्व कीता, तां ओह् प्रोडक्ट्स लोकल थमां ग्लोबल बनी गे। ओह् प्रोडक्ट्स लोकल थमां ग्लोबल बनी गे। इसलेई अज्जै थमां हर भारतवासी गी अपने लोकल लेई वोकल बनना ऐ, लोकल लेई वोकल बनना ऐ। ना छड़े लोकल प्रोडक्ट्स खरीदने न, बल्कि उं'दा गर्व कन्नै प्रचार बी करना ऐ। मिगी पूरा विश्वास ऐ जे साढ़ा मुल्ख ऐसा करी सकदा ऐ। तुं'दे जतनें ते हर बारी तुं'दे लेई मेरी श्रद्धा गी उ'नें होर बधाया ऐ। में गर्व कन्नै इक गल्ल मसूस करना। चेता ऐ जदूं में तुं'दे कन्नै मुल्खा दी खादी खरीदने दा आग्रह कीता हा, एह् बी आखेआ हा जे मुल्खा दे हैंडलूम वर्कर्स गी सपोर्ट करो। तुस दिक्खो, बड़े गै घट्ट समें च खादी ते हैंडलूम दौनें गी गै डिमांड ते बिक्री रिकार्ड सतह पर पुज्जी गेई ऐ। इन्ना गै नेईं, उसी तुसें बड़ा ब्रांड बी बनाई दित्ता। बड़ा लौह्का जनेहा जतन ऐ, पर नतीजा मिलेआ, बड़ा शैल नतीजा मिलेआ। साथियो, सब्भै एक्सपर्ट्स दसदे न जे, साइंसदान बी दसदे न जे कोरोना लम्मे अरसे तोड़ी साढ़े जीवन दा हिस्सा बने दा रौह्ग। पर कन्नै गै अस ऐसा बी नेईं होन देई सकदे जे साढ़ी जिंदगी सिर्फ ते सिर्फ कोरोना च गै सिमटियै रेही जा। अस मास्क लागे, 2 गज दी दूरी दा पालन करगे, पर अपने लक्ष्यें गी दूर नेईं होन देगे। इसलेई लाकडाउन दा चौथा मरहला, लाकडाउन 4, पूरी चाल्ली नमें रंग रूप आह्ला होग, नमें निजमें आह्ला होग। राज्यें थमां असेंगी जेह्ड़े सुझाव मिला करदे न, उं'दी बुनियाद पर लाकडाउन 4, एह्दे कन्नै जुड़ी दी जानकारी बी तुसेंगी 18 मई कोला पैह्लें दित्ती जाग। मिगी पूरा भरोसा ऐ जे निजमें दा पालन करदे होई अस कोरोना कन्नै लड़गे बी ते अग्गें बी बधगे। साथियो, साढ़े इत्थै आखेआ गेदा ऐ जे सर्वाभि आत्म वश में सुखम, यानी जो साढ़े वश च ऐ, जेह्ड़े साढ़े नियंत्रण च ऐ, उ'ऐ सुख ऐ। आत्मनिर्भरता असेंगी सुख ते संदोख देने दे कन्नै-कन्नै सशक्त बी करदी ऐ। 21वीं सदी भारत दी सदी बनाने दी साढ़ी जिम्मेदारी आत्मनिर्भर प्रण कन्नै पूरा होग। इस जिम्मेदारी गी 130 करोड़ देशवासियें दी प्राण शक्ति थमां गै ऊर्जा मिलग। आत्मनिर्भर भारत दा एह् युग असें भारतवासियें लेई नूतन प्राण बी होग, नूतन पर्व बी होग। हून इक नमीं प्राण शक्ति, नमीं संकल्प शक्ति, उसी लेइयै असेंगी अग्गें बधना ऐ। जिसलै आचार विचार कर्तव्य भाव कन्नै सरोबार होन, कर्मठता दी पराकाष्ठा होऐ, कौशल्य दी पूंजी होऐ, तां आत्मनिर्भर भारत बनने थमां कु'न रोकी सकदा ऐ? अस भारत गी आत्मनिर्भर भारत बनाई सकने आं। अस भारत गी आत्मनिर्भर बनाइयै रौह्गे। इस संकल्प कन्नै, इस विश्वास कन्नै में तुसें गी बड़ियां बड़ियां शुभकामनां दिन्ना। तुस अपनी सेह्त दा, अपने परिवार दा, अपने करीबियें दा जरूर ध्यान रक्खो ते अपने इस संकल्प गी बी चेता रक्खो जे असें इक आत्मनिर्भर भारत बनाना ऐ ते अस अपने उस संकल्प गी, यानी आत्मनिर्भर भारत बनाने दे संकल्प गी पूरा करियै गै रौह्गे। अस उस सुखने गी अपने संकल्प कन्नै पूरा करगे। आत्मनिर्भर भारत दा सुखना असें अपनी शक्ति कन्नै, अपने संकल्प कन्नै साकार करना ऐ। आत्मनिर्भर भारत गै स्हेई मायने च 21वीं सदी दा भारत ऐ ते इस गल्ला गी सारी दुनिया मनदी ऐ जे 21वीं सदी भारत दी गै होनी ऐ। इस सदी च भारत हर मामले च, हर क्षेत्र च आत्मनिर्भरता हासल करियै गै रौह्ग। ते अस बी उस सुखने गी जरूर पूरा करगे। सिर्फ लोड़ ऐ इक संकल्प दी, इक शक्ति दी। ऐसी कोई गल्ल नेईं जे अस आत्मनिर्भर भारत दे सुखने गी हासल नेईं करी सकदे। साथियो, एह् सुखना बड़ी दूर नेईं ऐ ते ना गै बड़ा औखा ऐ। तुं'दा सभनें दा बड़ा बड़ा धन्नवाद।